वाला है, है ना, चंद्र भाई? हाँ। हाँ, ये बड़ा कर दो भैया, 1 फीट। ए, एक कनी कहूँ। संगवारी हो तो जबरदस्त भाई। जबरदस्त फोटो। पिहरी फोटो खोजे ला आय रिहिस संगवारी हो। अउ पिहरी फोटो मिलिस घलो हे एला। जंगल गे रिहिस खोजे बर। कोन है, कोन है? ये है। दादू के पापा। दादू के पापा। हाँ। फोटो खोजे ला आय रिहिस संगवारी हो। अउ दादू के पापा नहीं, कतका धुर ले घूम के फोटो मिलथे तेन ला, दादू के पापा आज देख डरिस। हाँ। दिखा दे। हाँ। अतना कन हे? हाँ। हो गे साग? हो गे साग। दादू के पापा अउ दादू के मम्मी। दो झन तो हन। दो झन तो हे, हाँ। अतरी अकन ओह खाही नाती हे। हाँ। अउ कतेक खाही? त संगवारी हो, तुही तुही खात हो माँ कहिके कथो। अउ ये दादू के पापा देख फोटो खन के अपन सब्जी बना के घर ले। पूरा जंगल घुमा हूँ मैं। हाँ। हाँ, ये देख, तो संगवारी हो, हमन आ रहे अम्मा के वीडियो देखे संगवारी हो मैं, तो भुवन भाई कर कॉल करे मैं, भुवन भाई मोबिल जाना है यार, अनुभव लेना है, फोटो वोटो ढूंढे कैसे करके। हाँ। तो संगवारी हो भुवन भाई हा मोर जो इधर से ओला मना नहीं करिस, सब चला भाई करके बोले संगवारी हो, तो सुबह सुबह मैं आया हूँ। चल अभी। रहा। हाँ। अउ जाबे जाबे। हाँ। अउ फोटो ला बनाए कर। अच्छा है, पानी में खेल मत कर। पानी में एकरे लगी। हाँ, ओला चिकन ओला निमारही फुनही। तो संगवारी हो, आ हूँ, देखत हूँ भाई मन के साथ, अउ मोर बहुत अच्छा लगत है संगवारी हो, जंगल घूमत हूँ।